कल्चर आ गइल बा भक्ति में डीजे कल्चर आ गइल बा। तो ओकरा के लेके कि गांव के जो नयका लोग बा उ लोग जुड़े, ओकरा खातिर का बा डीजे कल्चर कैसे हटी कि तब लोग जुड़स, इलीट वर्ग जुड़े कम से कम एकरा से। ओकरा खातिर एगो आवे वाला जे भी हमनी के जैसे हम लोग से सीनियर वर्ग के बानी जा, तो कुछ बैठ कर के बात विचार हो करके क्योंकि देखिए हमनी के संस्कृति कभी भी एकर पक्षधर नहीं खे आई पक्ष में ना रहेला। तो ऐसा कोनो काम करे के चाही जौना से कि हमनी के अपन समाज में नाम रहे, प्रतिष्ठा बन रहे, या अपना पारिवारिक मर्यादा के ख्याल रखते हुए ही हमनी के कोनो काम करे के चाही। चूँकि समाज परमिट देला, समाज अगर रोरा के कहते जो वो अच्छा हवे तो रोरा अच्छा बानी, घर में आप कितना भी रोरा ही बानी। तो एक चलते ये सारा चीज़ लोगन के लेकर के जो लड़का आजकल करके ऐसा दूर होखल जाता रहे सब। तो एहन लोग कर करके जे भी नवयुवक पीढ़ी उनका से जो सीनियर वर्ग के लोग बाड़े ओकरा के बुला कर करके ये सब लड़कन करके एक बार दो बार पाँच बार जन बार इस तरह से मीटिंग बुला कर करके और उन लोग के कान में इस तरह की चीज़ दिहल जाओ कि एकरा से कोनो भलाई नखे होखे वाला। और डीजे से कोई भी चूँकि आज भी जरा देखी पुरान फिल्मी गीत जौन बा आज भी बिल्कुल सुनल जाता है घर में, और वो आज भी लगता है लागेला कि मैंने सुने के चाहिए। तो ये सब जैसे देहाती या कुआं के मेढक वाली बात बा, बरसाती मेढक की तरह 2 दिन 4 दिन 5 दिन लोग ये गीत सुनी है, एक बाद लोग जन बात ओकरा के भुला जी हैं। तो हम यह कहब जो नवयुवक पीढ़ी आज डीजे से जुड़ल जरूर बिया, लेकिन एकरा से कोनो भलाई ओकर ना होई। डाउनलोड करें भोजपुरी के पहला स्टोरी टेलिंग मोबाइल ऐप यायावरी वाया भोजपुरी प्ले स्टोर से और डूब जाएं दुनिया भर के कहानियन के अद्भुत सागर में आपन भाषा भोजपुरी में। यायावरी वाया भोजपुरी, कथा कहानी आपन बानी। नमस्कार, प्रणाम। रवा देख रहल बानी खबर भोजपुरी के टीम आज पहुंचल बिया बक्सर जिला में बड़का गांव। एजा करीब 10 साल से समिति दुर्गा पूजा के संचालन करेले। ओ समिति से जाने खातिर बूझे खातिर खबर भोजपुरी के टीम मेला के दिखावे खातिर पहुंचल बिया। ब्लॉग भी बनी, रउआ के मेला के दृश्य भी दिखावल जाई। ओकरा पहले खबर भोजपुरी बात करी समिति के अध्यक्ष श्री संतोष मिश्र जी से, आ जानल जाई कैसे संचालन होला पूजा के समिति के, आ कतना गाँव के लोगन के समर्थन मिलेला यहाँ के। संतोष जी ये बताएं, सबसे पहले स्वागत बार और धन्यवाद, आपके बहुत बहुत धन्यवाद। मैंने कितना साल से ही चल रहा बा पूजा के जौन क्रम बाटे, जौन पूजा पंडाल तमाम सारा चीज के कितना साल से ही? अजी देखिए हमनी के गांव में पहले हमनी के जे बूढ़ बुजुर्ग पुरनिया लोग जे रहे, ये पहले से दुर्गा पूजा अपना गांव में पुरु टोला में एगो शिव जी के मंदिर बा, ओइजा शिव जी के मंदिर में 1-2 साल पूजा हमनी के पुरनिया लोग रखल। एक बाद से वो तारतम्यता जनवा 88-86 के पहले से के ही बात था, एक बाद वो टूटी गई। तो गांव के लेकिन के मन में कुछ टीस रहे जे नवयुवक पीढ़ी बा कि एकरा के थोड़ा सा आगे बढ़ावल जाओ। तो कुछ शुरुआती दौर में आज से 9-10 साल पहले गांव के कुछ नवयुवक बंधु लोग जौना में नगपुरा और बड़का गांव के 2 गो मिल करके जौन गांव बा, ओकरा में डेंजर राजू, उप मुखिया संतोष मिश्र, हम अपन खुद संतोष मिश्र और रिंटू यादव वगैरह, ये सब लोग मिल करके एगो हमनी के कमेटी के गठन कैनी जा। ओकरा में भी हम अध्यक्ष रहनी, लेकिन कोनो कारण बस से हमारे दिल्ली में नौकरी रहे के चलते हम वो में ना अध्यक्ष पद रख पानी। बाकी अभी फिलहाल हम 4-5 साल से बानी। तो यह चीज़ के टीस के मिटावे खातिर भइल कि भाई हमनी के पुरानियन के सोच रहा है जे गाँव में हमनी के पहले दुर्गा पूजा और दूसरा गाँव में जाए के पड़ता। तो इससे बढ़िया बात बा जे हमनी के अपने गांव में शुरू कल जाओ, और तब से इस चीज़ के हमनी के कैनी जा। और आज खूब बखूबी रूप से पूरा गांव के हर संप्रदाय के हमारा गांव में लोग बाड़े, हर समाज के लोग बाड़े, जिसमें हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई सब समुदाय के लोग एक एक कर करके चंदा देला। प्रत्येक परिवार के लोग आवेला एजा, और खूब धूमधाम से हर्ष उल्लास के साथ ही पर्व के मनावल जाला हमनी के। अच्छा, हम देखनी हाँ ये हमारो गाँव है, हम एजे के रहे वाला है। एजा मुस्लिम घर भी बा, करीब 50 के आसपास होई। उ लोग बड़ा चाव से दुर्गा पूजा के माने स्वागत करेला, जहाँ एक तरह कट्टरतावाद जौन बाटे, एक्सट्रीज्म जौन कहल जाला, वो फैलल जाता धर्म के नाम पर। ओहिजा गांव में सांप्रदायिक सौहार्दता कतना बनल बाटे कि उ लोग भी मेला में आवेला, भाग लेला, चंदा देला आ पूजा करेला।
तो ये बहुत बड़का मिसाल बटे। आज जहाँ नफरत फैलल बटे वो नफरत के दौर में बड़का गांव एगो मिसाल बटे, एगो ज्योति जलावले बा। दूसर का सवाल ही कि रउआ कहनी हा कि सब संप्रदाय सब लोग रहेला एजा। गांव के जौन नयका वर्ग बा उ है पूजा से, मोबाइल के चलते चाहे जौन भी होके मेला से लोग कट रहल बा। तो कितना जुड़ाव, कितना महसूस करत हो ये चीज के लेके? ये बात से हम बिल्कुल सहमत नहीं थी। ऐसे कि देखिए, नवयुवक वर्ग जौन चाही तो कर सकता है, अगर उनका गार्जियन के या अपना पुरानियन लोग करके अगर या समाज जौन भी हमने के जे पुरोहा बा या जे भी हमने के गार्जियन बा, तो ओकर अगर सहयोग रहल तो नवयुवक पीढ़ी भी कर सकता। लेकिन हमने के अभी तक अपना के एकरा के बखूबी से निभावत नहीं जा। लेकिन अभी आवे वाला जौन पीढ़ी भी आ 17 साल 18 साल के जौन लड़का बाड़े सा, जी राउर क्वेश्चन बिल्कुल सही बा। अभी 17 साल 18 साल या जो टीनियर्स लड़का बाड़े सा, जौन बिल्कुल 19 के करीब या 13 से और 19 के बीच में बाड़े सा, वो हनी के कोनो भी धार्मिक जौन बात उत्सव वगैरह में भाग लेवे, धीरे धीरे हमने के अपन सनातन संस्कृति से दूर होखल जाता नहीं जा। रउरा भी एगो बात करनी है कि जा मुसलमान भी रहेले, कल के अभी एजा की उपस्थिति कम से कम 150 लोग जो है ना, आज भी हमने के यहाँ रोज़ आवे ले एजा मुसलमान भाई लोग, वो ज्योतिया करेले, जबकि हमने के छठ पर्व करेले। आज ही एगो औरत से हमारा बात होत रहा, अपना द्वारे पर हम नहात नहीं आता कि मैंने कहा आज दुर्गा जी के पंडाल में गए लगे तो ना बच्चा, हम रोज़ जानी उन्हीं के देन है, दुर्गे जी के देन है या छठ मैया के देन है कि हमरा 2 गो लड़का भइल बड़े स, हम जौन बात व्रत भी करेनी, नवरात्र के भी व्रत करेनी, छठ के भी व्रत करेनी। तो कुल मिला जुला करके के नया जौन पीढ़ी भी आ अभी बहुत ही दूर होखल जाती है ये धार्मिक उत्सव वगैरह से। बस सेल्फी लिहल आज के दौर में जौन बा गीत संगीत जौन बज रहा बा, एकरा पर हम पूर्ण रूप से सहयोग करब कि इस चीज़ के जौन बात अश्लीलता के दूर कल जाओ। आ गाँव में ये सब बहुत ही गलत संदेश जाता कि यह तरह के चीज़ जौन बा हमनी के नवयुवक पीढ़ी एगो आवे वाला समय के फ्यूचर के जान कहल जाला, जरा पर पूरा धारोमदार बा, पूरा समाज के, पूरा राष्ट्र के, पूरा चूँकि केहू नहीं जानत कि केकरा अंदर कौन सा गुण छुपल बा, और वह जाके काल जौन बा राष्ट्रपति भी हो सकता, प्रधानमंत्री हो सकता। लेकिन नवयुवक पीढ़ी आज के दौर में बिल्कुल हमने के अपना धार्मिक संस्कृति से दूर होखल जाता, और वो चीज़ नहीं खे जौन आज के पहले हमने के 20-30 साल 50 साल अपना पूर्वज के हमने के ध्यान रखत रहनी है जा, आज जौन हमने के संस्कार रहा उसे बहुत दोनों अछूता हो गई आज के नवयुवक पीढ़ी। ई गांव कहल जाला कि भरत शर्मा व्यास संगीत सम्राट, भोजपुरी सम्राट के गांव ह, धरती ह। आ एगो कहावत हमनी के सुनले रही जा कि एजा नरियरो थपुआ गिरेला तलई में गिरेला, तो उहे के धरती ह। आ एहिजा यह पंडाल में हम जब चूँकि गाँवे के बानी तो सुनत तानी कि तमाम तरह के गीत बाजत अटे, तो ए पर और का ए पर देखी हमने के दुर्गा पूजा शुरू होखेला तो ओकरा में एगो शांति समिति के बैठक होला, हमने के जौन प्रखंड बा सिमरी थाना अध्यक्ष, तो पूरा गांव के पंचायत के लोग वजह आवेला, अध्यक्ष जे भी बा, तो वजह ये पूछल जाला कि हमने के इंस्ट्रक्शन निर्देश भी दिहल जाला ये तरह के कि हई चीज़ नहीं खे बजावे के। तो हमारा गाँव के खास कर करके यह विशेषता बा कि आज तक जब से हम एजा अध्यक्ष बानी तब से एक भी गलत अश्लील शब्द, चूँकि भरत शर्मा खुद अश्लील गीत के जौन बातन एकर पक्षधर ना हवे, और उनकर गीत जौन बा हमेशा से अश्लीलता के बिल्कुल प्रतिकूल कि माने आप जौन बा अश्लील जौन बा गीत मत गाई, बिल्कुल अश्लील जौन बा हम ओकर विरोध करतनी। हम हमेशा भरत शर्मा के साथ 20-25 साल से बानी, भरत भैया के हम अपन बड़ भाई मानेनी और हर जगह उनका संगे जुड़ल भी बानी। तो ऐसे हम कहतनी जे भरत भैया गाँव के हवे और पूरा भोजपुरी जगत खाती एगो मसीहा बाड़े, भीष्म पितामह बाड़े, और वो जौन एक मुहिम लेकर चलल बड़े, तो उनके मुहिम पर हम वो जब अध्यक्ष बननी यह दुर्गा पूजा समिति के, तो हम ये फैसला कैनी कि एजा कोनो भी तरह के गंदा गीत या खेसारी लाल यादव या माने जो भी आजकल करके नया पीढ़ी आवता जौन, अलग गाना तो भरत शर्मा जी भी गईले बनी, लेकिन वो एगो परिवार के अंदर एक सुन सकता नहीं जा, हमने के हर माई बहन घर के सब परिवार सुन सकता। लेकिन एकरा बाद जौन पीढ़ी आयल है तब से जौन बा घर में गीत संगीत बाजे वाला कोनो केहू नहीं गावत। इस चीज़ के हम अपना दुर्गा पूजा कमेटी और पूरा अपना पंडाल के माध्यम से कभी भी कोनो भी अश्लील गीत हम ना बजावेनी। टोटल देवी गीत जौन हमने के गाँव में देहाती में जौन पचरा गावल जाला, हमने के माटी से जौन जुड़ल जौन गीत संगीत होला उहे एजा बाजेला। एकरा अलावा हम कभी भी जौन बा
अश्लील गीत के पक्षधर ना है अनु हम बाजे देनी है जा। अच्छा एगो एगो सवाल इहो बा कि नु जौन एगो इलीट वर्ग बा भोजपुरी वाला उ एकुल कल्चर से ये से भागत अटे काहे से कि डीजे कल्चर आ गइल बा भक्ति में डीजे कल्चर आ गइल बा। तो ओकरा के लेके कि गांव के जौन नयका लोग बा उ लोग जुड़े ओकरा खातिर का बा डीजे कल्चर कैसे हटी कि तब लोग जुड़स इलीट वर्ग जुड़े कम से कम एकरा से। ओकरा खातिर एगो आवे वाला जे भी हमने के जैसे हम लोग से सीनियर वर्ग के बानी जा तो कुछ बैठ कर के बात विचार हो करके क्योंकि देखी हमने के संस्कृति कभी भी एकर पक्षधर नहीं खे आ पक्ष में ना रहेला तो ऐसा कोनो काम करे के चाही जौना से कि हमने के अपन समाज में नाम रहे प्रतिष्ठा बन रहे या अपना पारिवारिक मर्यादा के ख्याल रखते हुए ही हमने के कोनो काम करे के चाही। चूँकि समाज परमिट देला समाज अगर रोरा के कहते जो वो अच्छा हवे तो रोरा अच्छा बानी घर में आप कितना भी रोरा जी बानी तो एक चलते ये सारा चीज़ लोगन के लेकर के जो लड़का आजकल करके ऐसा दूर होखल जाता रहे सब तो एहन लोग कर करके जे भी नवयुवक पीढ़ी उनका से जो सीनियर वर्ग के लोग बाड़े ओकरा के बुला कर करके सब लड़कन करके एक बार 2 बार 5 बार जन बार इस तरह से मीटिंग बुला कर करके और उन लोग के कान में इस तरह की चीज़ दिहल जाओ कि एकरा से कोनो भलाई नखे होखे वाला और डीजे से कोई भी चूँकि आज भी जरा देखी पुरान फिल्मी गीत जौन बा आज भी बिल्कुल सुनल जाता घर में और वो आज भी लगता है लागेला कि मैंने सुने के चाहिए। तो ये सब जैसे देहाती या कुआं के मेढक वाली बात बा बरसाती मेढक की तरह 2 दिन 4 दिन 5 दिन लोग ये गीत सुनी है एक बाद लोग जौन बात ओकरा के भुला जी हैं। तो हम यह कहब जो नवयुवक पीढ़ी आज डीजे से जुड़ल जरूर बिया लेकिन एकरा से कोनो भलाई ओकर ना होई। कान भी एक तो सुने वाले के गीत संगीत ऐसा होगा कि जौन कर्णप्रिय होके सुने में मोहक लागे अच्छा लागे और बिल्कुल सुकून मिले लेकिन ये चीज़ जौन बात आज के युग में डीजे वगैरह से संभव नहीं है। अच्छा यही जा जौन ये मूर्ति बनौले बा हम चाहब कि मूर्ति के दिखावल जाओ। ये मूर्ति जे बनौले बा वही जगह कलाकार हवे ना एजा से करीब 5 किलोमीटर दूर एगो बड़का राजपुर गांव बा ओइजा के धर्मेंद्र प्रजापति जब से दुर्गा पूजा के शुरुआत भइल एजा तब से धर्मेंद्र प्रजापति और उनकर सहयोगी कलाकार लोग यह मूर्ति के बनावे ला लोग वैसे अभी फिलहाल वो दिल्ली में नौकरी करेले कोनो होटल में और हमने के विशेष बोलौला के बाद वो बेचारू आज तक मैंने मूर्ति के बनावे खातिर अले है काले वो फिर दिल्ली गईले है। बहुत सुंदर कलाकार हवे और उनके कृपा से ही सब सारा चीज सहयोग से ही मूर्ति बनेला। अच्छा ये मेला के संचालन में तमाम अड़चन आवत हुई ओकर व्यवस्था कैसे होला कैसे लोगन के लइकन के नयका पीढ़ी कैसे जुड़ेला। देखिए हमने के करीब 2-2.5 महीना पहले से बांस काटना और सारा सामान जुटाना वगैरह ये सारा चीज़ करे नहीं जा लेकिन ओकरा में जैसे जैसे हमने के आगे बढ़े नहीं जा तो पीछे से भी छोट लड़का जौन बाड़े हमने से जौन युवा पीढ़ी जौन जूनियर वर्ग के लड़का बाड़े से वो भी धीरे धीरे हमने के साथ जुड़ जाला और जुड़ कर लास्ट तक के मुकाम तक हमने के चीज़ के ई करे नहीं जा। सबके अलग अलग अपने ई बा जैसे शुरू में बांस काटना इसके बाद बीट चिरवाना लकड़ी की व्यवस्था करना ये तमाम लोग हमने के आगे से चले नहीं जा पीछे युवा पीढ़ी भी जौन बात हमने के साथ रह करके ये कार्यक्रम के और बिल्कुल भली बात करा के संपन्न करेला। गाँव के नयका पीढ़ी के लइकन के का कहल चाहब रहुआ। गाँव के लइकन के पीढ़ी के हम ये कहब जे आज से जौन 1990 92 95 के जौन युग रहा जौन बड़ छोट के लिहाज के मर्यादा जौन खत्म होखल जाता आज के बीच में हमने के पहले कोनो भी संप्रदाय के आजाद के लोग होखस अगर देख ले जाकि वो नहीं आवत रहे हमारा गांव के हवे तो डर के मारे आदमी दुबक जाए कि कहीं हमारा चाचा बाबा से चाहे बाबूजी से वो कहीं मत उलाहना मत दे देस ओरहन मत दे देस हमने के अपना भोजपुरी भाषा में ओरहन। लेकिन आज के युवा पीढ़ी के वो डर लिहाज सब खत्म हो गई बा आई बहुत जौन बात आवे वाला पीढ़ी खातिर बहुत ही अच्छा चीज़ नहीं है। हम इस चीज़ के यह कहब कि नवयुवक पीढ़ी अभी से भी अगर संभल जाई और पहले ही वाला अगर चीज़ जन बा अपना बड़ बुजुर्ग के संस्कार या अपन बड़ बुजुर्ग के आदर सत्कार दी तो हमने के देश हमने के गांव वैसे ही खूबसूरत रही। नहीं तो आवे वाला पीढ़ी कहाँ तक जाई एक चीज़ के हम बहुत जन बात विरोध करते नहीं चूँकि आवे वाली पीढ़ी बिल्कुल सही रास्ते पर नहीं है। यही आशीर्वाद यही कामना के साथ माई की कृपा सबका ऊपर बनल रहो माई सबका पर सहाय हो खस यही के साथ हम सब आप सबके बहुत बहुत स्वागत अभिनंदन करतनी। जय भोजपुरी।